इलेक्शन कमीशन चयो आहे त 15 ॾींहनि अंदरि कराची ऐं हैदराबाद में मकानी चूंडूं कराइण लाइ तयारु आहियूं। सिंध हाई कोर्ट मकानी चूंडुनि में मुसलसल देर बाबति फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। SS न्यूज़ जे रिपोर्टर शाहिद अली कोराई मूजिबि सिंध हाई कोर्ट में मकानी इदारनि जी चूंडुनि में देर ख़िलाफ़ दरख़्वास्त जी ॿुधणी थी। IG सिंध, इलेक्शन कमिश्नर सिंध ऐं चीफ सेक्रेटरी सिंध अदालत में पेश थिया। ख्वाजा इज़हारुल हसन बि अदालत में पहुतो। ॿुधणीअ दौरान IG सिंध अदालत में अहलकारनि जी तादाद ऐं मुक़ररीअ जी रिपोर्ट पेश कई, जंहिं ते सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस पुछाणो कयो त रेंजर्स जी रिपोर्ट किथे आहे। अदालत जी दरख़्वास्त ते रेंजर्स जी रिपोर्ट बि जमा कराए वरिती। सिंध पुलिस ऐं रेंजर्स अदालत खे कराची ऐं हैदराबाद में मकानी चूंडूं कराइण लाइ सिक्योरिटी फ़राहम करण जी ख़ातिरी कराई। अदालत पारां IG सिंध खां सवाल कयो वियो त तव्हां पारां मकानी चूंडुनि दौरान सिक्योरिटीअ लाइ केतिरी फ़ोर्स ॾिनी वेंदी। IG गुलाम नबी मेमण जवाबु ॾिनो त अदालत जेतिरी फ़ोर्स चूंडे असां ॾियण लाइ तयारु आहियूं। अदालत सूबाई इलेक्शन कमिश्नर खां सवाल कयो त तव्हां मकानी चूंडूं केतिरनि ॾींहनि में कराए सघो था। सूबाई इलेक्शन कमिश्नर जवाबु ॾींदे चयो त 15 ॾींहनि अंदरि चूंडूं कराए सघूं था। मकानी चूंडुनि बाबति ॿुधणीअ दौरान PTI अॻवान हलीम आदिल शेख, जमायत इस्लामीअ जो नईमुर रहमान, MQM तरफ़ां वसीम अख्तर ऐं ख्वाजा इज़हार बि पेश थिया। बाद में अदालत मकानी चूंडुनि बाबति फ़ैसिलो महफ़ूज़ कंदे ॿुधणी मुलतवी करे छॾी।